ꯂꯥꯛꯇꯦꯕ ꯇꯧꯔꯤꯁꯦ ꯈꯣꯛꯂꯥ ꯃꯅꯥꯅꯦ ꯍꯋꯥꯏ ꯊ꯭ꯔꯥꯛꯅꯦ ꯃꯅꯥ ꯃꯁꯤꯡ ꯈꯔ ꯎꯇꯤ ꯑꯁꯪꯕ ꯊꯣꯡꯕꯅꯦꯕ ꯑꯗꯨ ꯃꯥꯟꯕ꯭ꯔꯥ ꯂꯣꯏꯔꯦ ꯎꯇꯤ ꯊꯣꯡꯕ ꯍꯥꯟꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯦ ꯁꯪꯒꯣꯝ ꯁꯅꯥ ꯑꯃꯨꯛ ꯊꯣꯡꯉꯛꯑꯒꯦ संगोम सना थोंबा लेरे उती लेरे हिरोंबा लेरे थोंबा लेरे अमुके कुछ लेरे कम खतम या ताई थादोपगी थोआनी मपानदा खोइमा खोइबा हान थोखरे अदो अइदी वीडियोदा याउजद्रे ngasiगी oina dum loifo yengbiyo mya Yang habis besar. Ya. Besar yang besar. Hai dia orang tidak tahu tak. Ya, aku malah aku. Rồi đi cho.